हमार भाई आजकल झाट भर के लेके जवान हो जाता रसन। ठीक बा, समय इतना उल्टा चल रहल बा कि झाट झाट भर के लेके जवान हो जाता रसन और लॉलीपॉप चूसे के उम्र में ओठलाली चूसे के कोशिश करता रसन। और जब ना के ओठलाली चूसे के उम्र बा उसरवा गुजरात लोहा फैक्ट्री में लाड़ चाटत है। सही सुन रहा समय बिल्कुल ही उल्टा चल रहल बाटे। समय मतलब कि जौन करत बाटे बिल्कुल ही अच्छा नहीं करत। ठीक बाटे, अन्याय होता हमनी छवारिक सन के साथ अन्याय करता है समय बिल्कुल ही। ठीक बाटे, हमनी के जब बिल्कुल करे के उम्र बा तो हमनी के मतलब कुछ तो ठेकते नहीं खे। जकरा बा गुजरात लोहा फैक्ट्री में लाड़ चटता। आ जौन ढेड़ी भूड़ के बाड़ा सन झाट भर के बाड़ा सन उ एकर बहिन जदा ई कुली के फेर में रहता रसन। ठीक बा, पहले हमनी के अगर बहन चोदा ई कुल उम्र में रहनी हसन तो इतनी के उम्र में रहनी हसन तो अगर बहन चोदा हमनी कुछ पता ना रहत रहल, प्यार के प ना पता रहत रहल। एकर बहन चोदा झाट भर के लेके अब लव गुरु बन के घूमता रसन। बताओ तो इन्हीं के प्यार मोहब्बत के किताब पूरा पढ़ के घोर के पीवेल बड़सन। पढ़ाई लिखाई से बिल्कुल ही मतलब नहीं के एकर बहन चोदा खाली ई कुली के फेर में रहता रसन। का करबो, कलयुग भ्रष्ट कलयुग हो गइल बा एकर। लागत नहीं है कि अभी धरती ढेर दिन ले रही। ठीक बा, बहुत जल्द पलटी होके वाला बाटे ये धरती के। बस एगो हम लागत तो हम ही बचे। ठीक बा, कोनो बात नहीं के, सब लोग चल जाई तो अच्छा न रही। हम अकेले दुनिया पर आज करे मस्ती से जिए।